भाई, नंबर कम आ जाही त का होही, फेल हो जाहूँ त का होही, अम्मा पापा करा करे वादा टूट जाही, सब लइका मन मोर बारे म उल्टा सीधा बोलही, मैं नइ झेल सकंव पड़ोसी मन के ताना ला। यार, बिकट टेंशन होथे, कुछु समझ नइ आथे। बस भगवान बचा लेतिस एक घांव कुछु करके। हे भगवान। मोर भाई बहिनी मन, सुनो मोर बात। जतका तैं मेहनत करे हस ना, ओतके नंबर पाबे। जतेक लगन अउ ईमानदारी के साथ तैं अपन पढ़ाई लिखाई करे हस ना, ओतके नंबर मिलही। अरे मोर भाई बहिनी मन, टेंशन मत लेवा। अरे का होगे तोर कम नंबर आ गे त, अगले दारी अउ ज्यादा मेहनत करबे, नंबर 1 म आबे। त मोर भाई बहिनी मन, अभी तो तुंहर जिंदगी शुरू घलो नइ होए हे अउ तुमन यही ले बर्बाद कहत हव। अरे बहुत कुछ करना हे तुमन ला ये जिंदगी म, बहुत उतार चढ़ाव आही, सब ला पार करना हे। अरे अतका काबिल बनना हे जिंदगी म कि जीवन के हर पड़ाव पार कर सकव। अउ का होगे, एक परीक्षा तो हे, अइसे कोनो चीज नो हे जेला तैं दोबारा नइ कर सकस। अरे मोर भाई बहिनी मन, घबरावा मत, फेल होगे त का होगे, फेल के मतलब घलो इहू हे, फर्स्ट अटेम्प्ट इन लाइफ, जीवन के पहली प्रयास। अपन गलती ल सुधार अउ ज्यादा मेहनत कर। अरे पास हो जाबे, टेंशन मत ले। अरे मोर भाई बहिनी मन, ये पढ़ाई बस एक जरिया हे जिंदगी म काबिल बने के, ये पहली सीढ़ी हे जिंदगी म कामयाबी के। अरे गिर गए त का होगे, फेर उठ, फेर रेंग, फेर चल, बस अउ कुछ नहीं। फेल हो चाहे पास हो, नंबर कम आइस या नहीं आइस, बस मैं तुमन ला एके बात कहना चाहत हूँ, एके बात, जीवन म कभू हार मत मानिहा, जिंदगी ल कभू छोड़िहा मत। ये जिंदगी बहुत हसीन हे, पूरा दुनिया मांगथे जेकर भीख, अउ जाए के जल्दी तो सब ल हे, पहिली एला जिए ल तो सीख, पहिली एला जिए ल तो सीख। ये वीडियो के आखिर में बस मैं अतके कहना चाहत हूँ, जतका भाई बहिनी मन, दाई ददा मन अउ संगी संगवारी मन ये वीडियो ल देखत हे, आप मन ले हाथ जोड़ के निवेदन हे, अउ आप मन कृपा करके समझे के कोशिश करव। आप मन अपन लइका मन ऊपर दबाव झन बनाव, अपन उम्मीद के बोझ में एमन ल झन दबाव। अरे आज हमर अउ तुंहर लइका मन के नंबर कम आथे या फेल होथे, त ओकर जिम्मेदार कोहो न कोहो हमन खुद अन। अरे आप मन समझे के कोशिश करव, अपन लइका मन ऊपर ध्यान देवव, ओकर अच्छा बुरा के समझ आप ले ज्यादा कोनो ल नइ हे। त मोर भाई बहिनी मन, दाई ददा मन अउ जम्मो संगी संगवारी मन, अगर आप मन ला ये वीडियो पसंद आइस होही त नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताहू अउ अपन सुझाव जरूर रखहू। अउ अगर आप मन ला ये वीडियो पसंद आइस होही त लाइक अउ शेयर जरूर करहू। अउ मिलथव मैं आप मन ला आगू वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।